सरस्वती महतारी की। सुंदरानी वीडियो वर्ल्ड प्रस्तुत करते हैं पहली बार छत्तीसगढ़ की मशहूर गायिका अलका चंद्राकर के स्वर में अनेक महासतियों की गाथा, महिमा सती कथा, जिसका ऑडियो और वीडियो एल्बम उपलब्ध है आपके नजदीक की हर दुकान में। महिमा सती कथा। तो माता अनसुईया महिमा सती कथा, जिसके प्रेरक भक्ति गीत आपके रोम रोम को कर देंगे श्रद्धा और समर्पण से ओतप्रोत। निर्माता लखी सुंदरानी और निर्देशक मोहन सुंदरानी की महान भक्ति भरी प्रस्तुति, लोकप्रिय गायिका अलका चंद्राकर की मीठी आवाज में महिमा सती कथा। आज ही ले आइए, ऑडियो वीडियो सीडी उपलब्ध है आपके नजदीक की दुकान में। अत्रि ऋषि ला अचंभा म देख के माता अनसुईया अंजुरी म जल लेके ओम पति परमेश्वराय नमः कहिके ओ जल ल छिड़क दिहिस अउ तीनों लइका दंदन ले ब्रह्मा, विष्णु, महेश के रूप म प्रगट हो गेन भैया। अउ वो तीनों देवी अपन-अपन पति के तीर म लड़हारत, मन ल मढ़ावत, संकोच म सकुचावत, क्षमा मांगत पहुंचिन। पति के श्राप म तड़फत, पति के चरण ल पकड़ के माता अहिल्या गोहार करे लगिन अउ कहिन कि पति देव, ये आपके श्राप नो हे, ये आपके आज्ञा ए, ये मोला सिरोधार्य हे। मोर बर दया करके आप बताओ कि मोर उद्धार कब होही? त गौतम ऋषि कहिस, त्रेता युग म रामचंद्र जी के अवतार होही, ओकर चरण धूल के छुए म तोर उद्धार होही। महिमा सती कथा, जिसके प्रेरक भक्ति गीत आपके रोम रोम को कर देंगे श्रद्धा और समर्पण से ओतप्रोत। निर्माता लखी सुंदरानी और निर्देशक मोहन सुंदरानी की महान भक्ति भरी प्रस्तुति, लोकप्रिय गायिका अलका चंद्राकर की मीठी आवाज में महिमा सती कथा। अउ देवता मन आकाश ले फूल बरसा के जय जयकारा लगाइन अउ कहिन, बोल सती अहिल्या।